लेत मम्मी जल्दी खा लेत, खीर आ दल पूरी आ सब्जी बनैलिन है अदरा के। हम ना खेबो। काहे? 4 दिन पहले कहलियो बनावे त बनावे ना कैला हल दामाद लागे। तो वो आयल थी ना, आधा घंटा में जाए लगल थी, तो कैसे बन जतई हल? एक मिनट रहल छल त बना के देथु हल ना त सुखल मीचर खिया के चला देलू। तो घरे दूध हल कि ना बनैली हल? हाल है। अरे तो आधे घंटा में कैसे सब बन जती हल जे इतना बोल रहन है? वही बहाना लगा के अपने रूसल हथन कि हम ना खेबै। ये अदरक के अथी हल त अदरक के खीर खैतन तनी एको चम्मच खा लेतन ना, ओहो संतोष हले। कैसे लेकिन बोल रहलन है दामाद लगी, देख न रहलन है, खा लेत ना, ऐसे कौची कैले हथन? हम ना खेबो, काहित नहीं हो। कैसे कर रहल थिनी? खा ले मम्मी, का कर ही तोर दामाद के इनका कोई कदर ना हो। ना कदर हिन त ना खेबे, कदरे ना हिन जा। अरे इनकर नैहरवा सब अगर कुत्तो आ जितो ना तो ओकरो ही दूध भात बना के खियात थी है। खैर का कि दामादे तोरे तो कम से कम चाय दलमोट और बिस्कुट मिल भी गेलो। कैसे बोल रहे हैं? हम उनका पूछली है कि मेहमान बैठे तनी दे तो ना ना ना, हम आधे घंटा में चल जेबै। आ कैसे दोनों कर रहला है? तूहू हमरे बोले अला है। तो गलती कहती हो, नैहरवा से तोरे अगर भाई या बाबूजी आए तो तू है तो तुरंते भर में पूरी या भुंजिया छना जीते, 15 मिनट में सब बन जाए, दुनू दुआचिया चूल्हा पर चढ़ जाए, तुरंत भर में तुरंत दुनू हाथ चले लगा है। अब दमाद थी तो आधे घंटा नहीं रुकल थी यार, आधा घंटा में काका बन जाए तो सुखले दलमोट आ चाय आ दे के चला दिलहू। अरे ई सब के कदरे करे ना आवे, ई सब खाली नैहर जाना थी, बाकी के दामाद एलन बहनोई एलन कोई मतलब ना हो। खाली नैहर से हमार भाई आवे के चाही, हमार बाबूजी आवे के चाहतन, हमार भतीजा आवे के चाही, उ सब के खूब यहाँ महत्तम होतो। एगो कुतबो आ तो ओकरो महत्तम होतो। नैहर के खाली रहे के चाही। महात्म करतन त अपन खात। हाँ, खा ल जा।